रोज गाइला भजनिया देती सुघर एगो कनिया जी। करी पूजन रोज गाइले भजनिया देती सुपर एगो कनिया जी। सुपर एगो कनिया जी। सुल्तानगंज से जल के उठाई भागल ठाकल कई के सुइया चढ़ाई। पड़ गई छाला पाँव करे नहीं काम जी। एक विश्वास लेके अइनी रउआ धाम जी। ए बाबा सुल्तानगंज से जलावा उठाई भागल ठाकल कई के सुइया चढ़ाई। पड़ गई छाला पाँव करे नहीं काम जी। एक विश्वास लेके अइनी रउआ धाम जी। ये बायास जानी तुरी विश्वास रोजे पूजिला राउर चरनिया जी। करी पूजन रोजे गाइला भजनिया देती सुघर एगो कनिया जी। करी पूजन रोजे गाइले भजनिया देती सुपर एगो कनिया जी। कनिया जी। सुपर एगो कनिया जी। देवव्रत व्यास राउर करे गुणगान जी। संजय सनेही के पूरा दिया रमान जी। विश्वजीत व्यास के खास बनाली अमृतेश रितेश बन के अइले सवाली। ए बाबा देवव्रत व्यास राउर करे गुणगान जी। संजय सनेही के पूरा दिया रमान जी। विश्वजीत व्यास के खास बनाली अमृतेश रितेश बन के अइले सवाली। कुछ तो बोली बाबा नयन तो खोली बाबा पड़ला पानी सरनिया जी। करी पूजन रोज गाइला भजनिया देती सुघर एगो कनिया जी। करी पूजन रोज गाइले भजनिया